जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित गुरुवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं जय मां दुर्गा छत्तीसगढ़ी नाच पार्टी मयारू गंगा, ग्राम साराबोंग, जिला नुआपाड़ा, उड़ीसा वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत अमीर बाप अउ बेटा के भाग 3। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, महाराज अउ महाराजिन के बेटा विकास, विकास के शादी बचपन में हो गे रहिथे। तब महाराजिन ह एक दिन इच्छा जाहिर करथे कि वो ह अपन बहू ला लेवा के लातिस करके। तब विकास ह जो शहर में पढ़त रहिथे, वापस आथे, ओकर बाद अपन ससुराल जाथे, ससुराल से अपन पत्नी गंगा ला लेवा के ले आथे। ओकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन अमीर बाप अउ बेटा के भाग 3। आप मन कइसे करथव भैया? भैया, गंगा दीदी तो विदा होके चल दिस, एक दिन महूं विदा होके जाहूं, त अइसने करबे भैया? काजल। हाँ भैया। कतना छोटे रिहिस, कतना छोटे रिहिस मोर गंगा बहिनी। बचपन से, बचपन से उंगली पकड़ के चले बर सिखाए, अउ आज, आज मोर घर ला छोड़ के चल दिस। आज, आज गंगा बिना मोर घर कतना सुन्ना सुन्ना लगगे काजल, कतना सुन्ना सुन्ना लगत हे। अउ आज, आज गंगा ला विदा करे हंव। अइसने, अइसने मैं एक दिन तहूं ला विदा कर दूं। भैया, भैया। हाँ। मैं तोला छोड़ के नइ जांव भैया। का बोले? हाँ भैया, मैं तोला छोड़ के नइ जांव। नइ जांव कथस? अरे पगली, कतना भोली हस रे। आज, आज बोलत हस कि तोला छोड़ के नइ जांव कहिके। हाँ काजल, मैं मानत हंव बहिनी, कोन भैया ला लगथे कि अपन छोटे बहिनी ला अपन से दूर करे बर, कोन ला लगथे रे? लेकिन, लेकिन मैं का कर सकथंव बहिनी? ये तो संसार के नियम हे, संसार के रीति हे रे। अउ तैं तो मोर घर के सिर्फ एक फूल अस काजल। अउ ये फूल ला महके बर मोर घर नहीं बहिनी, मोर घर से कोई दूसरा घर जाना पड़थे, दूसरा के बगिया ल सजाना पड़थे। अउ तैं तो एक लड़की अस रे, मैं सिर्फ तोरे बात नहीं करत हंव काजल। आज, आज हर लड़की मन के बारे में बात करत हंव मैं ह। जब तक, जब तक एक लड़की के शादी नहीं हो जाए ना, तब तक ओकर जिंदगी नहीं बसे, ओकर घर संसार नहीं बने। काजल, मोला तो, मोला तो कभू कभू अपन आप में खुशी लगथे, अपन आप में गर्व लगथे बहिनी कि आज मोर दो दो झन बहिनी हावे कहिके। काबर, अरे लड़का तो एक कुल के रक्षा करथे मोर बहिनी, एक कुल ला तारथे, लेकिन बहिनी अउ बेटी एक कुल से निकल के दूसरा कुल में जाके दोनों कुल के रक्षा करथे, दोनों कुल ला तारथे। आज तो मोला गर्व होथे। काजल। हाँ भैया। तैं सोचत होबे भैया बहुत रोथे कहिके, मैं रोत थोड़े हंव। आज तो मोर खुशी के आंसू बहत हे। काबर, मोर गंगा बहिनी के जिंदगी सज गे, ओकर घर संसार बन गे। एक दिन मोला खुशी तब होही जब मैं तोरो जिंदगी सजा दूं, अच्छा से लड़का देख के मोर घर से डोली सजा के तोला विदा करहूं काजल। ओखर बाद तैं हर समय मोला बोलस ना, भैया मोर बर भाभी ला दे, भाभी ला दे कहिके। हाँ भैया। काजल, तोर शादी के बाद मैं तोर बर सुंदर से एक झन भाभी ला दूं काजल। सच में बहिनी, सुनत हस? हाँ। रोना धोना नहीं करना, ठीक हे? तैं घर में रह रहा, मैं सामान लाने हंव शादी बर, वो शादी में सामान ला पहुंचा के आत हंव। चल घर में। खनकावत चूड़ी अउ छनकावत कंगना। खनकावत चूड़ी अउ छनकावत कंगना। आते गो, कोई आते गो कंगना। आते गो, कोई आते गो कंगना। खनकावत चूड़ी अउ छनकावत कंगना। ये कइसे करत हस? काय करे हों रे? घर में हबरन नी पात हस, अउ घर में अड़े बड़े बड़े देवी देवता ला पोसे हन, ओकर तो कम से कम लिहाज कर। अबे तो करे कहों? सत्यनारायण के कथा ला तो होन दे, तहाँ तोला गोल्ला ढील देबो। वाह! एकन सब्र कर भइया, सब्र के फल मीठा होथे। मैं दई ला आवाज लगात हों। आबे आबे वो दाई, आबे आबे ना, जूठा जूठा बासी चटनी खाके जाबे ना, जूठा जूठा बासी चटनी खाके जाबे ना। दर्शन दो माँ। रह ना बेटा, अभी तो बादर में हों, सीढ़िया ला लगाबे, तहान तोर जौहर बाजा ह बाजे। दर्शन दे में मैं परगट हों भगवान रे। दई, काय? हमन ला कहाँ भेजे रहे हस? कहाँ पर? या, आगे? आगे ना आगे। ये दई खुशी रह बेटा। ये, ते कहाँ जात ह? मोर तो नी चलने वाला दाई। तोर काला चलही, अभी तो मोर ढुलने वाला हे। या, विकास? हाँ, माँ। ये दई रायपुर शहर के तोर यार दोस्त मन ह बेटा काली के आए हे, मोला पूछत रहिस गा। हाँ। कहाँ चल दिस विकास ह? कहाँ चल दिस विकास ह? मैं कहि देंव बाबा, इसने इसने बात हे, लंदर फंदर हो गे। नहीं तो तोर हे, समझ गेन ओमन। अरे समझइया बर इशारा काफी रे बेटा। अब 10 झन आए तेला काय करूं? बनिहार तो नइ हे केहेंव, अउ वइसे भी थरहा डारे बर चिखला मताए बर बांचे रहिस खेत में। हाँ। 10 झन ला ले गेंव, अब बने जोर से पानी ल पलाएंव, सब झन ला खुंदत रहा कहिके भिड़ा। रायपुर के मन ला। Yes, yes. चिखला मतवात हे। हाँ, हो रे। पूरा मेड़ ला खांच के फेंकही त जानबे। जा जल्दी भाई के जा देख के आबे, जा, जा। मैं जात हों, मैं देख के। हाँ, तुरंत आना हे बेटा, जा। बड़े कथा ल ध्यान दे रबे। या। काय कथा का? काय? सत्यनारायण के कथा ला कथों दई। हाँ बेटा, करे लागही नहीं का, पूजा पाठ करबो ता तो का? ये कोन हे रे? ए, भौजी। आई बहू छोकरी हे? हाँ। एकन देखा तो भाई। ए, भौजी वो। ये दई भारी सुंदर हाबे वो। नहीं, त आम आम हत बने हे, ये दहा कइसे उल्लात हे? ओला मैं जानहूं के तेहा जानबे, मोर नीच बने बिना हाले बिना रे। एको ठन धुरी बनाए लागही का दई तोर बर। अई बने करे बहू, एला लाने त वो खेत के मुही में दताबो, तहन मछरी मन फांदी। आधा ला खाबो, आधा ला झोलबो का। अबे! आधा ला खाबो, आधा ला झोलबो। नी खान बेटा, हमन जाना तो हम मजाक कर देथन गा। आई बहू। बहू। हमा कहाथे, हमा, हमा। ये कइसे मोला पुरुख ले कथे रे, अतकी अकन? काय माँ? ये काय हमा हे? हैं? मोला माँ कही? काय कही त? मोला माँ कही? काय कही? मेरे को मम्मी बोलेगा, इसको चेता दे। हम इंग्लिश स्कूल में पढ़े हैं दाई, हमला मम्मी नहीं कही तो का माँ कही ना? रातो हमर भारत, छत्तीसगढ़, उड़ीसा में, हाँ, सब हिंदू मन हाबे। आई? त अतेक पन ते इंग्लिश वाली अस, हाँ। तो इंग्लैंड नी चल देते वो। का बा? इंग्लिश वाला पिक्चर बनाए वा। कैसे वाला? कैसे वाला? हाँ? बेंगवा ला रिसर्च करते। ये दाई। केछुआ मन ला रिसर्च करते। ये दादा। एनाकोंडा मन ला रिसर्च करते। अब धरते हो ना? धरते। उही वाला कहात हों। तहन कैसे करते हो? ना, तोर बॉलीवुड में नाम नहीं आतिस वो। आई, हाँ। तो मैं वो का पानी पढ़े हों रे। ता तोर इंग्लिश मीडियम जात रहे, तोर स्कूल ह भोसल गे। मम्मीच के पुरता पढ़े हों, तहाँ तो स्कूल ह। हो गे का? ए भौजी वो। हाँ बाबू। ओकर जा पाँव पर ले। ले आओ, पर ले। पर ले। खुशी रह बहू, दो दोनों फूतो फूलो हो। बने तो आशीर्वाद देते, ओला दूधो ना हो। आई। ए बुड़गी। कई दिन मोला मम्मी कही रे, मोर जी छिटी पिटी हो जात। हाँ, हाँ, ए भौजी वो। हाँ बाबू। ओला मम्मी कहि दे त ओकर मन ह शांत होही। आई बहू। यस बहू, यस बहू, यस। ओ my God, hi. Thanks, thanks. अभी ये दे मोर छाती ह जुड़ाइस हे दाई। पथरा लदक नी दे रहते। पथरा लदक दे रहते। आई तोर नाव का हे या? मोर नाव गंगा हे मम्मी। आई गंगा हे वो, एक झन ही बांचन अब सबे झन धारे के धार बोहाबो। भौजी गंगा ये। हौ। अउ ये हा मुतरी कीरा ये। अउ मैं हा केंवट कीरा हूँ। ओकर नाव गंगा ये, धारे धार बोहाए वाला नी होय। आई गंगा ये बेटा, हाँ, गा महूँ कइसे कइसे गोठिया डारथों रे मोर मुँह, जिसने पाती उसने मोर जबान ह। हमर दाई उसने रहिस हे फलफलही, मैं उसने होगे फलफलही। वो टूरी एक झने फलफलही। गोठेच में भुलाए रबे। हाँ। अतका धुरिहा लाए हन। हाँ। अउ ते खेस खेस करत रबे, पाँव पुआ नी परस नी। आई काकर गा? मोर। अरे! हैं? तोर दिमाग खराब होगे टूरा। मोर पाँव परबे दई, बरात ले ते हा आए हा। तोर पाँव परे लागही। नहीं मैं परहूँ। चले दे धर, ये ले ले। बस, बस, होगे, चल, चल, चल। बिल। छी रे। कइसे होगे? काला खूंद के आए हे, महकत हे वो। तोला नी परना हे तो नी पर भाई, लेकिन तमाशा नी लगाए। ये बाबा। काय होगे दई? काय होगे दई कहाथे? देख तो मैं बाते बात में भुलाथों भाई, गरवा बइला ला मैं खेत डहर भेजे हों, जा चरा चुरी के लान देबे, नहीं तो तोर ददा मोला बखान डारही। जल्दी जा। खाए हस कि पिए हस, नी पूछत हस। अबे दान खा लेबे, कतका धुरिहा खेत डहर, ये दे पीछे। एक बात हे। काय बात हे? कहीं साग ला रांधे कबे त रांधे जानस नहीं। कइसे नहीं जानबो? जानथन दई। दार ला रांध कबे तो टांट कर देथस। या। कइसे दार ह टांट रथे टूरा? पल पल ले गिल्ला बनाबे दारी। हाँ, हो जा। भले ये दहन कहीं बिगड़ जाए। का दहन हो जाए? एती ह। कथी? बखरी तनी ह। बखरी तनी ह काबर बिगड़ही दई? अउ दई वो। हाँ बेटा। चखना में हे बनाबे तो आज। काय बनाहूँ गा? आज काबर भैया के शादी होइस हे। हाँ। कुकुर साग बनाबे। कइसे कइसे गोठियाथस गा? काय कुकुर साग रे? ए, कुकरी वो। ए! ओकर बाते नहीं करबे दई, हमर घर नहीं चले बेटा, वइसन वइसन ह गा। ते तो जानत हस रे, मजाक कर। मंगवा दे रहते त मैं अंगरा म पुरो के। एक झापड़ दूं, ओकर गोठ मत करबे, ते जल्दी आ, तुरंत आबे अब। हाँ दई। ना। बहू। हाँ माँ। हाँ माँ नी कबे दई, मोला मम्मी कबे। मोला खिक लागथे, हाँ माँ। हाँ मम्मी। हाँ, ये तो दई, यस बहू, यस। इसने बने लागथे। अबे, कहाँ जात हस रे? त सुन ना बहू। कहाँ जात हस तेहा? ओ दे तोर ससुरा। अब शादी होइस हे। हाँ। व्यवस्था बर जात हों, बइला कुकरी। एती आबे। आई। बहू आगे घर में। हाँ, तोर दाई हे नहीं रे? तोर दाई हे नहीं? कइसे, काबर? आबे नहीं घर में बे? त दाई ला मोर आघू में पूछबे का? यो, चल जाबो, चल। कइसन तोर ससुर ह गदगद आ जात हे। बने धर के आन भई, लद ले गिर जाही, चार झन ला बलाए लागही उठाए बर, शर्मिंदा हो जाबो हमन, बेइज्जती हो जाबो, घोर बेइज्जती। बहू आगे। हाँ, तोर तो आँखी नहीं दिखत, तोर चेथी दहन दिखत हे। त मोर इंट्रोडक्शन करा दे ना जी। हाँ, वो उदी हरे तोर ससुर। ये दे, पाँव पर ले, पाँव पर ले। खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो, आनंद रहो। हो, इसने बाबा ना आए, कतक ल कबे। वाह, त बहू ला आशीर्वाद नहीं दूँ रे। सही बात या। शांति। काय या? देख तो घर कतिक सुंदर लागत हे। लागी नहीं है ना? हाँ। आज के बाद हाँ। तोला कुछु करना नहीं है। मतलब, हैं? यो। मोर सब चाय ला बहू बनाही। हाँ, ओला कथा। खाना ला हाँ। बहू बनाही। काबर नहीं बनाही? रोटी ला ते बनाबे। रोटी ह मोर सोहाथे। मस्त बनाथे, अच्छा फूलथे। हाँ, हाँ। तोर दई रोटी बनाथे ना बेटा, अरे बड़े बड़े फूलथे रे, जाने भारी मीठाथे। बड़े बड़े फूलथे, हाँ, बिल्कुल एकरे असन। त तो यहू फूलाथे। ओला कइसे नाने चुन कर दे हो रे आज? अरे रोगहा नान चुन कर दे। गंगा, देख बेटा, हमन ला माँ बाप समझ के अउ ए घर ला अपन समझ के आए हवस, है ना? बचपन ले तोर माँ बाबूजी नहीं है, आज ले ए तोर माँ ए, मैं तोर बाबूजी हूँ, है ना? ए घर में मैं अकेला बाहर से आए हूँ, कइसे करहूँ, का करहूँ, ये मत सोचबे बेटा, है ना? अउ एती आवे। ये कोन हे? ए होगे तोर देवर, है ना? बेटा, ये तोर भाई जैसन हे। जैसे जब से एला मैं घर में लाए हों ना, तब से ये तोर दाई के लंगुरवा ए ना वो। सही बात हे बाबू। है नहीं? हर काम ला, कुछ भी तोला जरूरत पड़ही ना, त एला बोलबे, है ना रे? कहीं के चुलुक लागही भौजी, भैया नहीं रही त मोला कबे। नहीं, कुछ सामान के, खाए पिए के कहा। हाँ बेटा, त ते तो घर के देखइया ते, हाँ। रखइया ते, हाँ। ते हा लेन देन नहीं करबे त हमन करबो रे। बस, बस। हाँ। बेटा, ए, हाँ दादा। गोलू, गोलू। हाँ दादा। जो भी कही वहू लान के देबे ओला। हाँ। है ना? भले तोर दाई के बात ला नहीं मानबे, लेकिन मोर गंगा बहू के बात ला मानबे। हाँ दादा। है ना? शांति, हाँ। मैं ए टुरा ला धर के खेत डहर जात हों, हाँ, हाँ। है ना? हाँ। वो दिन जाए हे अउ सब मेड़ मन ला चूट दे हे, अउ आज नहर में फेर पानी छोड़ दे हे, अरे। सब खेत मन भर गिस होही। दाई, जाओ जल्दी दाई, खेत में। अब ते खेत में जाबे तो ना मेड़ में झन रेंगबे महाराज। काबर? अब काबर कथे तेला, मैं हा जानहूं के ते हा जानबे। त काबर नहीं रेंगहूं रे, मेड़ में नहीं रेंगहूं, त खेत में उतर दूं, बोजाए वो दिन परन दिन गे रे खेत डहार, झन जाबे वो मेड़ में केहेंव, रेंगाई रेंग दे हाथी असन तो तीन ठा मेड़ ह भोसल गे। फेर टूरा ह बनाइस ना रे। अरे वो मैं का, गोल्लर हो जा। अरे का जानो रे नावा मेड़ कहिके, अउ नान नान बनाए रथे मेड़ ले हु टूरा। नहीं तले तोर देखे जुन्ना मेड़ ह घलो भोसल जा। ले रे भाई, मैं बाहर में खड़े रहूं, सब काम ला ए टूरा करही। हाँ। चल बेटा, जाबो रे, चल। चल दादा। अउ हई रे। आई फेर काय हो गया? पाँचे छे। विकास ह तो बराती गे रिहिसे दूल्हा बन के। हाँ। अब मौर ला ते कैसे पहरे हवे? बताई। महू ला शौक लागत हे दादा। हाँ। तोला काय के शौक लागत हे? बिहाव होए के। हाँ तो एसो एकर करे हन पर तोर कर देबो। मैं टेरलिंग करत हों आघू ले। हाँ, हाँ, ले माने कर। अच्छा, एको झन छोकरी पता करे हस? अउ कहाँ जाबे दादा? त कहाँ जाबे रे? मैं देख डारे हों। या, कहाँ रे? हमर काका के बेटी। या! काका के बेटी ला बहिनी कबे नहीं रे? या त हमर भैया के ओकर काका ससुर के बेटी। हाँ। हाँ, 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 हाँ। अच्छा, वही घर ले एक झन अउ आनबो कथस? नहीं, दई, चल ठीक हे, देखथन। ले, बन जाए, बन जाए, मांग देबो। लेकिन ना, ऐसे भोकवा मन टाइप से नहीं रहबे। नहीं, ये दारी तो मोर कोकवाल सेटिंग करहूं ना। संगी। चल बेटा, जाबो, चल। चल दादा। बहू। सबो काम बूता ला बने समझा देबे। आहो। हैं? ए हाँ, वहाँ जाना है। ते ह बताबे, माईलोगन के बात ला माईलोगन जानही, मैं थोड़ी जानहूं रे। ते जानते तो तक दिन कर खड़े नहीं रहते, चल दे रहते। अउ गुड़ाखुर करे बर नहीं सिखा देबे। घोचना बस साथ की का ले नहाए ना खाली। या चल भाई। बहू। हाँ माँ। ये दे तोर ससुर तो जातेच हे खेत डहार, ते काल मैं हा बाकी डहार काम करत हों, रांध कूट के सुंदर कले रांध के। ए! तोर बाँचेच हे। बासी आनबे। बासी आनबे कथों। बासी लेग दूं, बोझबे बने टोंटा के आम। अतका बोझा। रांध के राख दे रहता हमन खाबोन। माँ, हाँ। खाना बनाए बर बोलथस? आई। कहीं सब्जी बताबे तब तो बनाहूँ माँ। त जिमी कांदा ला तो उसने हो बने सल सल ले महीने डार के उसान देबे, अरे तहार बने दे देबे, चाट के खाही तोर ससुर हा। हाँ माँ। आ मोर बा वो दे मुरई घलू खाबे, मोर बा मुरई रांध देबे। हाँ माँ। टमाटर डार के रांधना, तुरंत आके खाएंगे, सुतेंगे, बूता तो करेगा। हाँ माँ, जल्दी आबे माँ। हेलो। ए गंगा। आगे जी। देखत हस, तोर आए के बाद आज माँ बाबूजी भाई इतना खुश हे ना कि मोला लगथे पूरा दुनिया खुशी आज मोर घर में आ गे। अरे, न जाने अगले जनम में अइसे का पुण्य करे रहेंव कि मोला तोर जइसे धर्मपत्नी मिलिस, जेकर एक कदम पड़े मा आज मोर घर चहक उठिस रे गंगा। ए, हाँ जी। का तैं मोर से शादी करके खुश तो हस ना? मैं बहुत खुश हूँ जी। सही। काबर कि आपके घर में आए तो मोला एक परिवार मिल गे जी। माँ के बर माँ मिल गे, बाबूजी के बर बाबूजी मिल गे, अउ देवर भाई बरोबर मिल गे, अउ आप मन तो मोर भगवान बरोबर मिल गे हो जी। सही। मैं खुश काबर नहीं हूँ? तो चल ठीक है, आज के बाद पूरा घर की जिम्मेदारी तोर ऊपर। पर हाँ जी। का भैया कुछ सिखा के नहीं भेजे का? मोला मोर भैया सब सिखा के भेजे जी। अरे ओ गंगा, तोला का लगथे रे कि तें विकास के साथ शादी करे के बाद ये पूरे संपत्ति के मालकिन बन जाहूं कहिथस? अरे पागल लड़की, एक बात कान दे के सुन, अगर तोला ये घर में रहना है, तो एक नौकरानी के जिंदगी जी, नौकरानी के। ओकर बाद ना तो तोर मोर कोई रिश्ता है, ना कोई रिश्ता रहिस हे। आई बात समझ में? का? अभी तो एकदम प्यार से बात करत रहेव जी, अइसे मोर से का भूल होगे जो अइसे शब्द के उपयोग करत हव मोर ऊपर? अरे, भूल तो मोर से होय, जो तोर सही अनपढ़ गंवार लड़की ला ये घर के बहू बनाए। अरे भूल तो मोर से होय, जो तोर सही लड़की ला मैं मोर जीवन संगिनी बनाए। पर एक बात कान दे के सुन, अगर तोला तोर जिंदगी प्यारा है, तो ये घर में नौकरानी बनकर जी, नौकरानी। ओकर बाद न तो तोर मोर कोई रिश्ता है, न कोई रिश्ता रहिस हे। का नौकरानी हूँ मैं यहाँ? बचपन से मोर भाई मोला रानी की तरह पाले हे। भले हम चीज के गरीब हन, लेकिन मोर कोई खुशी में कोई कमी होन नहीं दिस मोर भाई ह। अउ आप मन यहाँ नौकरानी बन के था। स्वामी, आप मन के हाथ ला थाम के ये घर में के दहलीज ला मैं कदम ला रख के पा रहा हूँ। स्वामी, ये घर में मैं जब तक रहूँ, आप मन के जीवन संगिनी बन के रहूँ, ना कि मैं नौकरानी बन के रहूँ। अच्छा, मतलब नौकरानी नहीं बन के रहस? नहीं। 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 अरे पागल लड़की, अगर तोर जिंदगी तोला प्यारा है, तो घर में नौकरानी बनकर जी, नौकरानी। ओकर बाद तैं कौन, मैं कौन, नहीं पता। मोर आए के पहली अगर ये घर घर कस न लगिस, त सोच के देख, ये छोटे से नमूना है, एकर बाद ये विकास कर का सकथे, मिस गंगा। हे भगवान, कोन बैरी दुश्मन के मैं का बिगाड़ डरे हूँ? मैं अभागी तो सपना में भी ककरो बारे में बुरा नहीं सोचे हूँ। फेर अतका बड़ दुख ला काबर देथस भगवान? अगर ये बात ला बाप, महतारी, बाप बरोबर सास ससुर ला बताथों तो ओकर आत्मा दुख पाही। अउ कहीं मोर अभागा भाई ला जरा से भी ये बात के भनक लगही भगवान, मोर भैया तो जीते जी मर जाही भगवान, जीते जी मर जाही। बता दे, बताओ का करां। स्वामी, तोला तो अपन भगवान मान के जिंदगी समझ के रहेंव। फेर कोन भूल के का खता होइस? त मया ला बढ़ा के तैं दगा में डार दे। अरे, आज तो बहुत खुशी के दिन हे मोर लिए, काबर कि मोर भैया ह बहुत दिन बाद मोला कॉल करे रहिस हे अउ बोलिस हे, "बहना, मैं बहुत दिन बाद आज तोर से मिले बर आत हों," कहिके। भैया आज मोर से बहुत दिन बाद मिले बर आत हे, ओकर लिए कुछ मीठा बना के रखना चाहिए। चल, थोड़ा देर ओकर इंतजार कर लेथों। कोई बोले शंकर शंभू, तो कोई बोले शिवा, तो शेरा क्या बोले? शैतान। अरे बाबा, आग सिर्फ जलाता है और पानी डुबाता है, लेकिन शेरा सिर्फ तड़फाता है बाबा, सिर्फ तड़फाता है। पूरी 10 साल, पूरी 10 साल के बाद हम इस गांव में बस आए हैं। अरे, अपने घर की ओर चलना चाहिए, क्योंकि हमारे घर में एक छोटी सी हमारी बहन रहती है, मिस चांदनी। चांदनी, ओ मेरी बहना। लगथे मोर भैया आगे। हाँ चांदनी। भैया। ए भैया, मैं तोर से नाराज हों भैया। आखिर क्यों मेरी बहना? आखिर क्यों करके पूछथस भैया? भैया, इतना दिन बाद ना ए चांदनी ला एक कॉल करेस, ना एक फोन। ए चांदनी। हाँ भैया। एक फोन के बात करता है मेरी बहना। हाँ भैया। अरे दिल तो करता है तुझे दिन में 1000 बार फोन करूं, 1000 बार, लेकिन क्या करूं चांदनी, मैं मजबूर हूँ मेरी बहना, मजबूर। मजबूर? भैया, अइसन कौन सा मजबूरी पड़ गे रिहिसे भैया तोला? ए चांदनी। हाँ भैया। अगर इन 10 सालों में एक भी तुझे हम कॉल कर देता, हाँ। तो आज तक तुम इस दुनिया में जिंदा रहती मेरी बहना, जिंदा रहती। का भैया, जिंदा नहीं रहती? हाँ चांदनी, हाँ। क्यों भैया? क्योंकि इस दुनिया में हाँ? तेरा भैया का दुश्मन की कमी चांदनी, हमारी दुश्मन की। का भैया, दुश्मन के? हाँ चांदनी। भैया, इतना दिन बाद आज ये चांदनी ला कइसे याद करे, तेला बता। हम इस गांव में वापस क्यों आए हैं, यही जानना चाहते चांदनी? हाँ भैया। अरे मेरी भोली बहना, यहाँ तो इस गांव में चांदनी, ईंट का जवाब पत्थर से देना चांदनी, पत्थर से। ईंट का जवाब पत्थर से? हाँ मेरी बहना, हाँ। भैया, ये पहेली क्यों बुझा रहे हो भैया? साफ साफ बोलो ना, क्या बोलना चाहते हो? अरे कैसे समझोगी बात, कैसे समझोगी? ये उन दिनों की बात है चांदनी। हाँ। जब तू बिल्कुल 5 साल की थी, 5 साल की। का भैया, सिर्फ 5 साल की? पूरा 5 साल की। अच्छा। अरे, तुझे पालने के लिए तेरा भैया इस गांव में छोटा धंधा किया। थोड़ी सी दारू बेचा, हुई बेचा, गांजा बेचा, क्या गलत किया हमने? कुछ तो गलत नहीं किया भैया आपने। क्या गलत किया चांदनी? कुछ भी नहीं भैया। लेकिन नहीं, नहीं मेरी बहना, नहीं। हमारे इसी गांव के लोग, अरे हमारे अपने लोग हमें घिसटते हुए जेल के अंदर गया चांदनी। का भैया, जेल के अंदर? हाँ, जेल के अंदर डाल गए हमें। क्या करें चांदनी, उस वक्त तुम्हारा भैया के पास एक चीज नहीं था मेरी बहना। अइसन का चीज नहीं रहिस भैया तोर पास? का चीज? पैसा मेरी बहना, पैसा। भैया, ये पैसा आखिर होथे का चीज भैया? केवल एक कागज के टुकड़ा ना। हाँ मेरी बहना। हाँ। पैसा सिर्फ कागज का टुकड़ा होता है, कागज का। लेकिन जिसका पास पैसा है, हाँ। उसी का दुनिया है, उसी का दुनिया। और जिसका पास पैसा नहीं बाबा, उसका कुछ नहीं, उसका कुछ नहीं। सिर्फ पैसा ही महत्व रखता है इंसानों की जिंदगी में, सिर्फ पैसा। और आज तुम्हारा भैया के पास इतना पैसा है चांदनी, हम चाहे तो इसी वक्त अपने इस गांव को मिनटों में मिटा सकते हैं, मिनटों में। भैया, जब ये गांव ला मिनटों में मिटा सकथन, तो फिर देरी का है भैया शुभ काम में? ए चांदनी। हाँ? का ऐसे कर देने से तोरा भैया का बदला पूरा हो जाएगा? भैया, तो फिर का करना पड़ही भैया हमन ला? हमरा हाथ एक ऐसा चीज लगा है मेरी बहना, जिसे लोग कहते हैं परमिशन कागज चांदनी, परमिशन कागज। परमिशन कागज? हाँ। भैया, ये कौन सा चीज के परमिशन कागज है, ओला बता ना भैया। अरे, इस गांव में दारू की भट्टी खोलेंगे, दारू की। का भैया, दारू की भट्टी? हाँ चांदनी, हाँ। लेकिन भैया, उसके लिए तो एक नौकर की जरूरत पड़ेगी ना भैया। ओ मेरी बहना। हाँ? नौकर के कोनो जरूरत नहीं चांदनी। क्यों भैया? क्योंकि हमारी इस बार का मालकिन तो सिर्फ तुम हो चांदनी, सिर्फ तुम। का भैया, एक बियर बार की मालकिन मैं? कैसे बात करथस भैया तेहा? एक लड़की होके बियर बार की मालकिन मैं? का सोचही गांव वाला मन, का सोचही समाज वाला मन भैया? ए चांदनी! हाँ? अरे तू शेरा की बहन है, शेरा की। चार समाज के लोगों के पीछे ना जा मेरी बहना, ये सब दिखावा है, दिखावा। अरे तुझे तुम्हारा भैया की बदला पूरी करना है कि नहीं? हाँ भैया, हमें तो केवल बदला पूरी करनी है। अरे बाबा, लोग जहां से सोचना बंद करते हैं ना, वहां से शेरा सोचना चालू करता है। खेल में तो अब मजा आएगा, अब मजा आएगा खेल में। तो फिर चांदनी मेरी बहना। हाँ भैया। आज के बाद पूरा दुनिया जानेगा, मिस चांदनी बियर बार के नाम से। जी भैया। मिस चांदनी बियर बार। ए चांदनी। हाँ भैया। हम चाहते हैं कि हमारे इस गांव के लोग, हर शख्स, हर बुड्ढा, हर बच्चा, पूरी हमारी शराब में डूब जाना चाहिए। हर इंसान एक बेवड़े नजर आए, बेवड़े। ए भैया। तब जाके तेरा भैया कलेजा ठंडा होगा चांदनी। ये आपकी बहन है भैया, आपकी। एक दिन देखना, ये पूरा गांव ना मेरे शराब के नशे में धुत मिलेगा भैया, धुत। हाँ चांदनी, हाँ। अरे यही चाहता है तोरा भैया, यही चाहता है। तो ठीक है चांदनी। हाँ भैया। ये बियर बार तुमको मुबारक हो मेरी बहना, हम जा रहे हैं विदेश। अगर कोई चीज की जरूरत पड़े चांदनी, तो एक फोन करना तुम्हारे भैया को। हाँ। कसम माँ भवानी की, दुनिया की हर दौलत तुम्हारी कदमों में होगी। जी भैया। बाय चांदनी। बाय भैया। बाय मेरी बहना। बाय भैया। बाय चांदनी। बाय भैया। बाय। घर जाओ तो बीवी का टेंशन, बाहर निकलो तो हमारो पागल का टेंशन। आदमी करे तो करे का? पर हाँ, सुने हों कि गांव में नवा बियर बार खुले हे। अउ आज तो जिंदगी अइसे जीहूँ कि दुनिया वाला देखते ही रह जाए। हेलो जी, कोई है? हेलो। हाय। हेलो। आपका नाम? मिस चांदनी। चांदनी? जी हाँ। मतलब ये बियर बार के मालकिन तिही हरस? हाँ। हाय हाय, का बनाए हे तोर ऊपर वाला, जो एक बार कोई देख दे, कसम से देखते ही रह जाए। ये का बोलत हस? हाँ यार, हाँ। और जब से मैं देखे हूँ, हाँ। तब से तो ये लड़का तोर दीवाना हो गे रे। का? हाँ रे हाँ। चल कुछ बोलना हे। का बोलना रहिसे तोला? अगर सुनहूँ कहिबे त? बिल्कुल, बता ना। पक्का? पक्का। हे चांदनी। का होगे? पूछना रहिस हे। पूछो। पूछों? Of course. सुन ना। हाँ? तोर नाम का हे? अच्छा, मोर नाम? हाँ। मोर नाम तो विकास हे पगली। का? जहाँ भी ढूंढबे, वहाँ मिल जाहूँ। वाओ, तोर नाम तो कितना प्यारा हे यार। जी हाँ। ए विकास। जी? त यहाँ कैसे आना होइस हे? अच्छा, यहाँ? हाँ। आज थोड़ा मूड फ्रेश करना है। बट मोला ये बता, हाँ? तोरे बियर बार में मिलथे का का? तोला का चाहिए, एला बोल। मोर बियर बार में कुछ चीज नहीं मिले, ऐसे कुछ नहीं हो सके। सच्ची में? हाँ। जो चाहो मिल जाही? सब कुछ। सोच ले। सोच डले। सोच ले। सोच ले, त मांग तो भला। तो चल ठीक है। हाँ। जो भी मोर लायक है, प्लीज गिव अगेन। ठीक है, वेट कर। मिस्टर विकास। जी? ये लीजिए। ए? हाँ? जब इतना प्यार से लाए हस, तो प्यार से पिला घलो दे। ठीक है। ए चांदनी। हाँ? आज तो अब्बड़ बेरा हो गे रे। अच्छा। पर कुछ बोलों? बोल ना, का बोलना चाहत हस? अगर मोला तोर से बात करना होता? तब यहीं आ जाबे। अगर मोला तोर से मिलना होता? मोर से मिलना रही तब भी यहीं आ जाबे। सही में? हाँ। और कहूँ धर के? हाँ, घूमना रही तो फिर ले जाबे। पक्का? पक्का। तो चल ठीक है। हाँ। आज जात हूँ। हाँ। कल फिर आहूँ। ठीक है। पर जात जात। कैसे? हे चांदनी! का होगे? इला कथे गा, घर में चुरे हे खीर पूड़ी, अउ ये थथले बर आए हे बुड़गी कुकरी। एकर भाड़ी कुदई ला देखत हस, इहाँ काय मिलथे, काय हे, महू ला अंदर में घुस के देखन दे। चल, ठीक, ठीक। हेलो। हेलो। हाय। बताओ, का चाहिए तोला? आपे मन ह मालकिन सही लगत हे। हाँ। त आप मन कैसे? कैसे मतलब का? ए मोर बियर बार ए, मैं यहाँ के मालकिन हरों। मतलब आप मन धंधा वाली हो? धंधा वाली? हाँ, मैं धंधा वाली हूँ। तो मोला कुछ मांगहूँ तो मिल जाही? का चाहिए तेला बोल ना। आधा किलो आलू देव ना। का? का ए तोला आलू के दुकान दिखत हे, तोला आधा किलो आलू दूहूँ? त काय मिलथे इहाँ? इहाँ केवल शराब मिलथे, दारू। दारू? हाँ। शराब। दारू हे मयारू, शराब हे खराब, अउ मंद हे लंद फंद। अरे ओकरे सेती भैया हर इहाँ पेले रहिस हे। चल महू ला टेस्ट करके देखना चाहिए। ए सुनो ना। काय बताओ? त इहाँ कौन कौन से वैरायटी रथे? यहाँ सब वैरायटी मिलही, तोला का चीज चाहिए तेला बता। मतलब मैं थोड़ा कम पावर वाला हूँ। अच्छा। तो एमडी मिलही का? एमडी मतलब महुआ दारू ना? हाँ, महुआ, महुआ। मिल जाही। अउ कैसे पौवा कैसे हे? 50 रुपए गिलास लगाथों। 50? हाँ। ठीक, ठीक। मोर अब अतकी तक सीमित रथों मैं 50 में। मैं तो 100 वाला में गेबली गाबला हो जाथों। ए, सुनो ना। हाँ, बता ना। त देव ना एक पाव। 50 के ना? हाँ। ठीक है, रुक जा। मेरे को भाई देखने दो कि दारू पीने से कैसा लगता है। ए दे ले। हैं? दारू ह कइसे महकता हे जी? अउ नशा पकड़थे नहीं? अरे तैं तो पी के देख, अगर नी पकड़ही ना तो दोबारा आ जाबे यहाँ, वही मिल जाही फिर से। अउ नशा नी होही तो? नी होही तो? अइसे हो ही नी सके, यहाँ के दारू में नशा नी पकड़ही, अइसे हो नी सके, तैं पी के तो देख। ओ तो दारू ला पीबे कम, तोला देख के ज्यादा नशा हो जाही आदमी। ए, का बोलत हस तैं? नहीं, आप मन के दुकान के वैरायटी ला देख के कहत हूँ। अच्छा। ए मिस्टर, तोला नशा होगे लागत हे, पैसा निकाल चुपचाप। ए, हाँ? क्या दारू बनाया रखा है तुम्हारे दुकान में? क्या हो गया? ये दारू मेरे को कैसे नशा पकड़ रहा है? तो दारू नशा नहीं पकड़ही तो का पकड़ही? थोड़ा कम हो रहा है। पैसा निकाल चुपचाप। नहीं, लेकिन ठीक है, जब तक पियोगे तो कुछ खाओगे नहीं, तब तक मजा नहीं आता। सुनो ना, कुछ दाल वाल है? दाल? दाल वाल कुछ है का? का तोला ये राशन के दुकान दिखत हे? कभी आलू मांगत हस, कभी दाल। यहाँ केवल दारू मिलथे, बताए हों ना। चना? चना? यहाँ चना वना नहीं मिले। चना नहीं मिले तो एक किस दे देना। का? का चाहिए तोला? एक फिश, मछली वछली है तो। फिश? फिश चाहिए? सुनो ना। हाँ? अब मैं बिना कुछ मुंह साफ करे बिगन मोला अच्छा नहीं लगत हे। हाँ? नून होही? नून? नून नहीं है यहाँ। नून देव ना। नहीं है बोलत ना। नून नहीं होही तो आप मोला पोटार के चूम देव ना। अच्छा, तोला चुम्मा चाहिए? हाँ, मेरे को चुम्मा चाहिए, नशा हो गया। सुन ना। हाँ। आ ना, दूहूँ चुम्मा। जाता हूँ, अब मिलेगा मेरे को चुम्मा। चुम्मा चाहिए ना? आ जा, आ जा। एकदम अलकरहा जगह ला मार दिस रे भैया। हाय, देखात नहीं बने के लगे। माड़ी जोड़ान ला मारे हे। नशा फाक दिस। अउ बचाए हों आधा। चल, एला पी के चलथों। अरे विकास कैसे पइधे न, तेला जाके घर में बताहूँ। अउ आधा बाँचे हे, तेला पीहूँ तब मोर हिम्मत बढ़ही। कहाँ रे शांति? आई, काय बेटा? कोने नाव धरिस रे मोर? ए, साले पागल वागल हो गया है का? वो शेष दास बेटा कहाँ गया है साला? या। अरे शांति, मेरे को नशा ज्यादा हो गया है बे। ये दाई। कुछ अंडा वंडा चीला बना मेरे लिए। ए, कैसे बने गोठियाथो का तो? साला मोर डौकी होके मोला दबाबे बे। साले मोर लाने बाई हे। कैसे उसने गोठियाथा रे बेटा, आनी बानी के टुरा? एक रहा पर दूं, 32 हजार फेंका दे। बने गोठियाथा। कैसे हालत हे? हैं? कैसे हालत हे? मैं नहीं हालत हों बे। इधर ही। ए भियां हालत हे। हाँ, मतलब धरती डोलत हे। हाँ, धरती डोलत हे आज। त मैं कैसे नहीं डोलत हों? हैं? ये मन कैसे चुपचाप हे? यहू मन तो नहीं डोलत हे। मैं नशा में धरती डोलता है। हाँ। हाँ। मतलब तो दारू पिया? हाँ। ए! कोन किहिस रे तोर दारू पिए बर? हैं? ए। मोर घर में माछ, मछरी, मन मोहन, लन फन, गन मन, गन गन गन। कुछ नहीं चलते, का दारू पिए का रे? दई, तें हरस वो? हाँ, तोर तो आँखी चंदर घेराथे कस लागथे। आनी बानी के गोठिया, महतारी ला उसने कही रे। दई वो। काय? मोर एक ठन आदत खराब हे, मोला कन्हो करा इलाज करवाबे तो। काय आदत हे? मैं दारू पीथों तहाँ दूसरा के मई लोगन ह मोरे सही। ये! आदत खराब हे, का नशा के सोरे दुनिया के गोठियाथे ना रे। कहाँ पाए दारू रे? कहाँ पाए रे? कहाँ पाए दारू कथे? हैं? हम पाएन तो पिएन, हम पिएन तो पिएन। हाँ। ओ विकास भैया काबर पीत दारू? गोल्लर! काय गोठियाथस रे? मने गोठियाथस? हैं? मने गोठियाथस? सही बात ला बोलत हों दई। विकास भैया हर जाके भट्ठी म दारू पीस, ओला देख के मैं नी सह सकेंव, त महूं दारू पिए हों। जबान संभाल के बात कर। मोर बेटा हा मोर आँखी के सामने में एक ठो सौंफ ला नी खाए, ते वहाँ तो दारू के नाम धरत हस। काकर बेटा ह अपन दई ददा के आघू म दारू पीथे जी? या। दई ददा करा काय मंद ला मड़ा के पीही, मोर दई ददा मन मोला बने सहरही कहिके। मतलब ते सही बोलत हस? सही बोलत हों दई। बला के पूछों? पूछ। अगर विकास दारू नी पिए हों कही त? ओकरा के बात बनही। हाँ। हम जिंदगी में कभू सत नी बोलन तो झूठ कइसे बोलबो दई? बने गोठिया। हाँ, बला, बला। हाँ। कहाँ विकास? आ तो बेटा, इदे कर मजा ला बताहूँ मैं, हाँ। बने गोठियाथों कहाँ तो कता ने दारू पी के आहे, हमर विकास के नाम ला धरत हे, तेला देख ले। लेड़गा रोगहा। आन दे ना विकास ला। तोला अगर तोर ददा जानही दारू पिए के, तोला मार के मारे फुलो दिही लइका। तमाशा कनिहा ला बांधत हे। ढीला हो गे सोही नाड़ा हनी। हाँ माँ। कइसे कहाथे का? कोन हे? ये दे। ये का कही? का? कइसे ते एको दिन दारू पी के आए ना? नहीं तो। या। कइसे? कइसे? इसने मोर स्विच ऑफ हो जाही का जी? स्विच ऑफ हो जाही का जी, स्विच ऑफ हो, बने गोठियाथस। ईमान से दई। नहीं पिए गा, नहीं पिए। एक बात हे। काय बात हे? तोला विश्वास नहीं होत हे। नहीं होय दई। चुपचाप जथे, दारू पी कथे। हाँ। वो तो ओकर संग में भौजी रथे। हाँ। ओला तो जानकारी होही ना दारू पीथे के नी पिए तेला। हाँ, त वो तो तोर भैया दूनों दारू भट्ठी जाथे, बिचारी ह तो जानही। नहीं, ओकर पति परमेश्वर हे तो नी जानही वो। हाँ, वहू सही बात हे दई। दा दई। हम कइसे जाने सकबो? त? अउ अगर गंगा भी नी पिए हे कही त? हैं? गंगा भी नी पिए कही, अउ भैया भी नी पिए हे कही, हाँ? त जो सजा मोला दुहू, हाँ। तो मैं मंजूर हूँ। राना देखा तो तोर मंजूर ला, ऊपर दहान उड़ियाबे के तरी दहान बोजाबे ते। बीच में जटके रहूं। गंगा? हाँ, मम्मी। कइसे कहाथे वो? गुल्लू हे? का कहाथे माँ? एको दिन विकास दारू पी के आहे? कोने कथे हो? ये तो कहाथे। नहीं माँ। हाँ। आज तक तो कभू दारू पी के नहीं आए। या। कइसे मंजूर? ऊपर तो हाथ उड़िया ना। मंजूर? मोर पंखा तो कटा गे दई। हाँसी मजाक करथे, हाँसी मजाक करथे। जब विकास ला पूछन त दारू पी के नी आए हन बोलत हे, गंगा ला बहू पूछत हन त दारू पी के नी आए हन बोलत हे, त मोर बेटा बहू झूठ बोलत हे, अउ त सच्चाई बोलत हे, तेरे हरामी। कइसे? जानदार हे तोर चाल जानथस। ये घर में खात हस, एटियात हस, तीन तमाशा ल देखात हस। नहीं, बने सुंदर अकले घर में चलत हन, बुलत हन बेटा, ते का घर ल तोड़वाए के कोशिश करत हस गा? हई? कइसे? ते ये घर में रबे ना, तो ते मोर डोकरी डोकरा झगरा करा के अलग-अलग करवा देबे। हमर बेटा बहू ला झगरा करा के अलग-अलग कर देबे रे लइका। चल, आज के बाद ये घर में मैं तोर शकल नहीं देखों। अभी के अभी तुरंत मोर घर ले निकल। ठीक बात हे दई, मोर बात ल ते आज नी पतियात हस। हाँ? एक दिन सच्चाई ह सामने आथे। कइसे? महूं तुंहर घर में रहे बर नी मरत हों, महूं जात हों, अउ सांझ ले नी आहूं त कबे। या। उसने जाथे नी, सांझ ले नी आहूं त कबे। हाँ, उसने रिस होथे। बहू। हाँ माँ, देखत हे टूरा के चाल ल, हैं? कदा हम दारू ल पी के आहे बहू, अउ घर में तीन तमाशा झगरा लगात हे, हैं? हमर बेटा नहीं पिए, हाँ? नहीं पिए माँ, लइका जात हे माँ। लइका जात हे तो घर में उसने करही का बहू ता, हैं? अभी ओकर सेती घर में झगरा हो जात हे। अभी तोर बाबूजी ह रहतिस तो ससुर ह तो देख तो ओला मार के मारे फुलो दे रहतिस दई। अउ नहीं पिए तो हमू जानत हन, तोर बाबूजी जानत हे, हैं? अउ घर में झगरा कर, ये दे दई, हमर जांगर चले ना जांगर उठत रहते जानत हस, हैं? जांगर तो चले नहीं, चले बर चलथे तो एक ठा मात्र मुंह, तहन कहीं में दम नहीं, तोला तो जानत हस या, हैं? ये घर दुआर ला हम तोला चेता देथन दाई, महतारी, आज के बाद कैसे चलहू, कैसे बुलहू, कैसे घुमहू, तोला तुमन जानो। आज के बाद हमन तुहर मन के लोग लइका अन दाई, तुमन हमर मन के दाई बाप। माँ, हाँ। तोला चिंता करे के जरूरत नहीं हे वो। आज के बाद हमर घर अब्बड़ सुंदर चलही माँ, अउ हमर दोनों बीच के बात होही कुछु, त हमन आपस में सुलझा लेबो माँ। ओला तेहा जानबे बहू, हैं? अउ आपस में नहीं सुलझाही, हाँ। त तें तो मोर महतारी बरोबर हस ओ। हाँ या। तोर से थोड़ी छुपाहूँ माँ। हाँ, मैं तो आके तोला बताहूँच ना। हाँ, सही ला सही बताबे महतारी, गलत ला गलत। हम कैसे जानबो या तोर बिना, हैं? ते नहीं बताबे तब तक हम जाने बर नहीं सकन दई। हाँ माँ, ते चिंता मत कर, हमर घर में हमेशा सुख शांति बने रही माँ। तोर ससुर दहन गे खेत डहर, मैं जात हूँ जल्दी बुला के लानहूँ, घर ला सुंदर का सफा वफा करके रख दे रहा। हाँ माँ। ले जाओ। गंगा! का बोले माला कि मैं दारू नहीं पियों? का बोले माला कि मैं जुआ नहीं खेलों? ये हक तोला कोन दिस रे? ये हक ले तो मोला आप मन दे हो जी। पर कब? जे दिन मोर गला में मंगलसूत्र, हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर पहना के अग्नि ला साक्षी मान के सात फेरा मोर साथ लिहा, सात जनम के वचन मोला दिहा, ओही दिन ये हक ला आप मन मोला दे डाले हो जी। अबे ओ पागल लड़की, ये बात सोचे के पहले एक बार सोचस कैसे नहीं कि घर में ते नौकरानी हस कहिके? आज एक बात कान दे के सुन ले, हमर विकास कोई दूसरा लड़की ले प्यार करथे रे। ये लड़की ला बहुत जल्द ये घर में बहू बना के लेके आहूं। और रही बात तोर, तोला अगर तोर जिंदगी प्यारा है, तो ये घर से उठा बोरिया बिस्तर, नौ दो ग्यारह हो जा। काबर कि अब ये घर में तोर लिए कोई जगह नहीं है रे गंगा। का बात करथो जी? आप मन मोर रहत ले कोई दूसरा लड़की से प्यार करथो? तोर रहत ले? ते रहेस का मोर जिंदगी मा? ते जे दिन नहीं रहे, ते दिन नहीं रहे जी। लेकिन आज तो मैं तुहर जिंदगी में हों ना। स्वामी, आप मन ये घर से मोला निकले के बात करथो। आप मन के हाथ ला थाम के एक घर के दहलीज के अंदर मैं आए हों। और स्वामी, ये घर से निकले के बाद, ये घर से गंगा तभी निकलही स्वामी, जब तुहर कांधा में अर्थी बन के जाही। हाँ बे पागल लड़की, अर्थी सजाना है ना तोला, अर्थी सजाना है ना, तो ठीक है। वाह रे मोर पतिव्रता नारी, आज मैं भी देखता हूँ कि कितना तोर पतिव्रता धर्म में ताकत है, जो विकास ला सह सकथस। मिस गंगा। आज आके आत्मा भी देख ले स्वामी, मैं जितनी भी छोड़ दे, लेकिन तो सुनो तो गंगा, सुखी दुखी तोला, हंस के सैना, आँखी मोर दूरे आए। अबे पागल लड़की, मात्र 24 घंटा, अगर 24 घंटा के अंदर ये घर खाली नहीं होइस ना, तो जीते जीत फांसी टांग दूं रे, फांसी। तैं अब ये घर में नौकरानी की भी तो औकात नहीं है। और आज से पहले ये घर खाली हो जाना चाहिए। मिला मिला के भुला दियो रे। मिला मिला के भुला दियो रे। मिला मिला के भुला दियो रे। आज तो अतना टाइम हो गे। विकास बोले रहिस कि मैं अतना टाइम तक आ जाहूं करके। हो सकथे कुछ काम वाम में फंसे होही, थोड़ा देर इंतजार करके देख लेथों। हेलो। हेलो। ए विकास। जी? तैं तो बोले रहे कि जल्दी आ जाहूं करके, लेकिन अतना टाइम कैसे लगा दे? ए। हाँ? जब तक कोई ला इंतजार ना कराओ ना, तब तक ये मन के बात ह तो मने में रही जथे। ओहो, अतना ही हो गे तोला? आज कुछ बात बोलना हे तोला। का बात विकास? सुनहूं कहिबे त बताहूं। ए, का सुनहूं सुनहूं लगा रखे हस? तैं तो तोर हर बात ला सुने बर तैयार हों। तैं बोल ना, का बोलना चाहत हस? ए चांदनी। हाँ? न जाने, ए पहली नजर में का जादू डारे रे कि विकास तोर हो गे। का? हाँ। का कहत हस तैं विकास? हाँ रे पगली, हाँ। जब से विकास तोर से मिल के गे हे, तब तो दिन के चैन नहीं ना रात की नींद। मन तो करथे सामने में यूं ही बैठा के एकटक के देखत रहितेंव। ए बुद्धू, संभाल अपन आप ला, कहीं गिर मत जाबे। हे पगली। हाँ? यही तो नहीं संभलत हे। काबर कि जब से विकास तोला देखे हे, हाँ? तब से तो तोर दीवाना हो गे। सही में? हाँ रे पगली, हाँ। मन तो करथे। कैसे? बस यूं ही सामने में बिठा के एकटक के देखत रहितेंव और अपन मन की बात ला पूरा कोरा कागज कस तोर सामने में रख देतेंव। ए विकास, हाँ। तोला रोके कोन हे? तोर मन में जो भी बात हे, ओला बोल दे। सच्ची में? हाँ। त चल ठीक हे। ए चांदनी। का हो गे? ए विकास ना। हाँ। अब तोर से मया करथे रे। का कहत हस तैं? हाँ। अब तो ए विकास तोला मोला लेके एक सपना भी देख चुके हे। का सपना विकास? जे सपना मा हाँ। तैं बनबे मोर रानी, मैं बनहूं तोर दूल्हा राजा। मन तो करथे एकटक के देखत रहितेंव तोला। काबर कि काबर? अभी विकास तोर बिना अधूरा हे रे पगली। ए। का हो गे? तैं भी मोर से मया करथस ना? ए विकास, अतना जल्दी काहे तोला? मैं जब करहूं तब करहूं, लेकिन तैं हा अतना हड़बड़ा मत। ए लड़का मन के ना यही दिक्कत रथे, हमेशा कहीं गिरही तो उटपुटांग ही गिरथे। तैं तो मोर मया म मोही ल फंसा देबे कस लगथे रे। काबर कि हाँ? अबे विकास तोर बिना जिए नहीं सके पगली। सही में का? पर ये मया ला आगे बढ़ाए से पहली हाँ? कुछ बात बोलना चाहत हूँ तोला मैं। का बात हे विकास? अगर सुनहूं कहिबे त बताहूं। विकास, अब कुछ सस्पेंस मत रख ना, जो बात बोलना हे साफ साफ बोल दे। ए चांदनी। हाँ? ए विकास ना, हाँ? एक शादीशुदा लड़का हे। ए विकास, का बोलत हस तैं हा? तैं एक शादीशुदा लड़का हस? ए विकास, तैं एक शादीशुदा लड़का होके मोर कुंवारी जिंदगी ला बर्बाद करत हस विकास। ए चांदनी। हाँ? मैं अउ तोर जिंदगी बर्बाद? तो कैसे? का पागल हो गे हस का रे? पागल मैं नहीं विकास, पागल तैं हो गे हस। एक शादीशुदा लड़का होके मोर से मया करे के कोशिश करत हस विकास तैं हा। ए, हाँ? तोला का लगथे? जे लड़की मोर घर में हे, वो मोर घर के नौकरानी हे, ना कि मोर धर्मपत्नी। अरे वो तो बाबूजी बचपन में शादी कर दिस कहिके आज मोला ये दिन ला देखना पड़त हे। पर ये विकास तोर से मया करथे चांदनी, तोर से। अरे विकास तोर लिए कुछ भी कर सकथे, कुछ भी। का विकास, कुछ भी कर देबे? जी हाँ। तैं सोच समझ के तो बोलत हस ना? अरे हाँ रे मयारू, हाँ। ए विकास, मैं जो बोलहूँ, ओला तोला करना पड़ही। अगर तैं करबे, तो हाँ बोलहूँ। अरे हाँ रे बाबा, हाँ। सही में विकास? जी हाँ। सोच ले। हाँ बोलो ना। ए विकास, अगर तैं मोर से सही में मया करत हस ना, तो जा विकास जा, अपन घर जा, पहली अपन पत्नी ला तलाक दे के आ विकास, तलाक दे के, तब ओकर बाद सोचहूँ कि चांदनी तोर से मया करथे कि नहीं तेला, समझे? ए चांदनी। हाँ। तैं तो मोर मन के बात ला छीन ले रे। तोला का लगथे कि तैं कहिबे अउ विकास नहीं करही? अरे दिलवाली, पहली नजर के मया ऐसे तो नहीं छोड़ सकूं। अउ तोर लिए विकास, वो का चीज हे? तैं एक बार कहिबे, त मैं तो दुनिया छोड़ दूं पगली। सच्ची में। सही में? आज जात हूँ, हाँ? कल फिर आहूँ, वो भी कांधे में डोला लेके, तोला सजा के ले जाए बर। ए चांदनी। का हो गे? गोरी तोर रूप में दीवाना हो गयो। कोन बेरा मतवाला होगे ओ। अरे मतलब की इस दुनिया में कौन किसी का होता है? जिस पर भरोसा करो वही साला धोखा देता है। ए चांदनी। हाँ भैया। अभी अभी यहाँ से कुत्ता गुजरा चांदनी। बोलो, हरामजादा कौन था? भैया, ये क्या सवाल हुआ भैया? एक बियर बार में शराबियों की कमी रहेगी क्या भैया? मतलब एक शराबी ही था ना? हाँ भैया, एक शराबी ही था। अरे ओ ससुरा, तेरा भैया के दिमाग में ठनक रहा है। क्यों भैया? हमरे दिमाग में चांदनी, हमरे। खैर छोड़ो इन बातों को। अरे हम तो ये देखने आए थे कि हमारी बहना का बार कैसे चल रहा है। भैया, जिस बियर बार की मालकिन ये चांदनी हो, वो बार ना चले, ऐसा कभी हो सकता है क्या भैया? हाँ चांदनी, जिस बार का मालकिन मिस चांदनी हो, ऐसा कभी नहीं हो सकता, क्योंकि हमरी बहना हुस्न भी है और जवां भी। अरे चांदनी को देख करके बुढ़े का दिल फिसल जाएगा यार। इन जवानों में क्या रखा है? तक धीना धीने ना धीने धीना। एक बात है मेरी बहना। हाँ भैया। इस दुनिया में सिर्फ एक चीज से नफरत करता है तोरा भैया। क्या चीज भैया? अरे उसी का नाम तो प्यार है चांदनी, प्यार। प्यार? भैया, हाँ? आखिर ये प्यार होथे का चीज भैया? प्यार क्या चीज है, ये बात हमरी बहना को पता नहीं। क्या चीज है प्यार? हाँ चांदनी, हाँ, और जानने की कोशिश भी मत करना, क्योंकि प्यार एक ऐसी कुत्ती चीज है मेरी बहना। हाँ भैया। जो इंसान को कहाँ से कहाँ पहुँचा देता है। प्यार क्या होता है जानते चांदनी? हाँ भैया। प्यार करके इंसान सूली लटक के मर जाते हैं साले। का भैया, सूली लटक के? हाँ मेरी बहना, प्यार करके इंसान तो खुद जहर पीकर मर जाते हैं। अरे बाप रे, जहर पी के भैया? हाँ मेरी बहना, हाँ, प्यार करके इंसान रेल के नीचे दब के मर जाते हैं। का भैया, रेल के नीचे? हाँ मेरी बहना, इसी का नाम है प्यार। तो चांदनी मेरी बहना। हाँ भैया। जिंदगी में सब करना चांदनी। हाँ। कभी किसी हरामजादे के साथ प्यार मत करना मेरी बहना। भैया, तोला तोर चांदनी बहन ऊपर भरोसा नहीं है का भैया? हाँ चांदनी, हाँ। अरे तुझ पर भरोसा नहीं, यकीन है हमरा, मगर घर में बेटी अब है जवां हो जाए, उसे सही रास्ता दिखाना उसकी बड़े काम होथे चांदनी, जो आज हम तुझे बता रहे हैं। अरे आज तोर भैया के दिल में, अरे हमरा दिल में प्यार नाम के शब्द न जागा है, ना कभी जागेगा। और हमरी बहना, अरे शेरा की बहन किसी से प्यार करे, किसी से प्यार करे, ये बात हम बर्दाश्त नहीं करें चांदनी, बर्दाश्त नहीं करेंगे ये बात। हमेशा याद रखना मेरी बहना। ठीक है भैया। ए चांदनी। हाँ भैया। अरे इतना बरस बाद आए हैं, एक कप चाय नहीं पिलाओगे? भैया, ये भी कोई कहने वाली बात है? बैठो भैया, बैठो, आपके लिए आज तो मलाई मार के चाय बनाऊंगी भैया। वाह चांदनी, अरे इतना बरस बीत गया, तोरा भैया तोरा हाथ का एक निवाला भी नहीं लिया चांदनी। तो भाई ठीक है चांदनी। हाँ? अब चाय के साथ आज नाश्ता भी बना ले। ठीक है भाई। आज तो हम अपने इस गांव की गलियां को घूम कर देखना चाहते हैं चांदनी, ये कितना परसेंट आदमी हमरा शराब में डूबा हुआ है। ठीक है भैया, ठीक है। हमरा शराब में। तो भाई ठीक है चांदनी, अब चाय बना ले, तब तक हम घूम कर आ रहे हैं। ठीक है। बाय चांदनी। बाय भैया। बाय छोटे। बाय भैया। बाय मेरी बहना। बाय भैया। बाय। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।